राजबीर, ओ राजबीर, एक गिलास पाणी लाइए भाई। ल्यो जी। बोड़िया। हाँ? सब्जी के बणाई है आज? सब्जी तो आज टिंड्या की बणाई है। टिंड्या की सब्जी? आजकल कौण खाया करै टिंड्या की सब्जी? तम रोज की रोज या बणा के धर द्यो। आपके भाई नै पसंद है जेठ जी, तो उनके पसंद की बणाई है। किसी बात करै बोड़िया, हम के इस घर में बसदे कोनी, म्हारी भी पसंद की बणा लिया कर। बणा दूंगी, बता द्यो फिर आपनै के पसंद है। सेव भाजी बणा लिए, मन्नै तो वा ए पसंद सै। ठीक सै जी। एक काम और करिए, रसमलाई बणा लिए, अपणै दूध तो होए सै, तेरे हाथां का मिठास उसमें पड़ ज्यागा ना, तो चार चांद और लाग जांगे। रहण द्यो जी, इतना मिठास ना खाओ, कदे शुगर बढ़ के नै अर आड़े टैं बोल जाओ। अरे किसी टैं बोलै थी, जिंदगी न्यू ही कट रही है। बणा ले जा। बन्नो ब्याह ल्याओ, बढ़िया रोज रसमलाई खवाओगी। मैं तो तड़कै ब्याह कर ल्यूं, कोई करदा तो कोनी। कद मानेगा तू, समझेगा के नहीं? के कर दिया मन्नै इबे? क्यां तै कहवै था उस बहू तै किमे किमे? के कह दी? मन्नै तो सब्जी बणाण की कही थी। सब्जी की कहवै था तू? रसमलाई भावै है तन्नै? तो माँ, वो तो मीठे में कह दी, अपणै दूध तो होए है। तो तेरी बोड़िया लागै है, तेरा बोलण का हक सै के न्यू? बोल्या तेरे हाथां में जादू सै। तो घर में कोई था कोनी तो कह दी। न्यू बोलेगा, यो लहजा बोलण का तेरा? तो बाळक अपणे हैं, मैं कद उन्नै पराया मानूं हूँ? देख ले। बोलण का ढंग सीख ले, समझ गया? खंगारा करके भीतर आणा चाहिए तन्नै तो। तो मन्नै राजबीर तै रुक्का मारा था, वे आए थे आगै तै लिकड़ के। तो बेटी का ही कह देंदा, बेटी सब्जी बणा दे बस। हाँ तो बहू सही आ रही है थोड़ी सी, ना इसका धरे मुंह पे। बेटी कहणा भूल गया, गलती होगी मेरे पै। रोटी खाणा कोनी भूलता तू। रोटी सवेरे गई थी, इब ती कोनी मिली है। रोटी खाण के लक्षण हैं तेरे? देखा हाथ कोनी स्यामी कौन है कौन नहीं, बोली जाएगा किमे किमे। तो तम तो कही ना थी, मेरा ब्याह करवा दो, फिर कोनी होंगे इसे काम। तेरे लक्षण तो हैं कोनी ब्याह करवाणे के, समझ गया ना? पहलां तेरे होवै। हाँ, लक्षण कोनी, जद तन्नै कही तेरी टांग में कमी है, ज्यां तै कोनी ब्याह करते। फिर भाई की बहू नै परेशान करेगा तू? परेशान कड़ै करी है, सब्जी रोटी की तो कहूँगा। तन्नै तो मुंह तै कह दिया बात है। तो बाबू, थारा कहण का मतलब के है? मैं चुप रहूं, ताळा लगा लूं जबान कै? हाँ भाई, मुंह कै ताळा लगा ले, जे इसे बोल बोलै है तो कौन बर्दाश्त करेगा तेरी इसी इसी बात? तो माँ, जब उल्टा सीधा लागै है तो मैं बोलण की टाळ कर दूंगा। टाळ कर दिया कर, घर नै ना आया कर, प्लाट में रहा कर, रोटी उड़ै पूग जाएंगी। बाबू, प्लाट में क्यूकर रह लूं, डांगरां के साथ जी लागै है? ऊपर तो उसमें टैन पड़ी है, गर्मी न्यू मार देगी पूरे दिन। मेन बात या है, बोड़िया नहीं दिखै इतनै तेरा जी कोनी लागै। इब काल तू देखिए, तेरै जूती नहीं धरूं तो। तो बाबू, मेरा ब्याह करा दो, मैं तो क्यां नै देखूं था। तो मैं कित तै बन्नो ल्या दूं तेरे खातर? तू उस खातर भी तो ल्याए होगे। काम धंधा कर, बढ़िया नौकरी लाग, आपे हो जा तेरा ब्याह। मैं डांगरां का करण तो लाग रह्या, खेती का करण लाग रह्या, और बताओ के करूं? कोई कोनी पूछता खेती डांगरां नै। के तो नौकरी लाग के बढ़िया बिजनेस कर, ब्याह आळे गेल गेल हांडेंगे तेरे। ठीक सै, अच्छा वो लागै था, ज्यां तै परथाला उसका कर दिया पहले। अपणी कमी नै मान भी लिया कर कदे, समझ गया? ठीक सै, मन्नै तो मान्ने राखी। बोलण का बेरा कोनी। एक काम करया कर, तेरा जी नहीं लागै तो गाम आळी झील में चल्या जाया कर उड़ै, आपे जूत लागै तेरे। कई बजा, बच जाऊं सूं। इसनै सुधार दो। फोन में लगे रहियो। न्यू ना थारे भाई का जो जी करै है ना, वो वो ही बोल दे है। के हो गया? के बोलण लाग रही तू? मैं तो सही बोलण लाग रही हूँ, पर वो सही कोन्या बोलता। उसनै न्यू नी बेरा, वो अपणे भाई की बहू तै बात करै है, बाळक का समान है। उसके मुंह में आई ना, जो वो ही भोंक दे सै। तन्नै तो बेरा स्याणी, उसका दिमाग थोड़ा भोळा है अर मजाक करण की आदत सै। भोळा कोन्या वो, वो डबल स्याणा है। अर वो न्यू सोचै है, मैं सबनै पागल बणा दूंगा, पर मैं पागल कोन्या, मन्नै उसकी सारी बात समझ में आवै है। के समझ में आवै, के बोल्या वो तो बता। न्यू करै मेरे तै, कदे मेरी भी पसंद की सब्जी बणा लिया कर। सारी हाण अपणे लोग की पसंद की सब्जी बणाए जा है। कदे मन्नै भी रसमलाई घोट के प्या दे, मेरा जी करै उसनै घोट के जहर प्या दूं मैं। ए, के बोलण लाग रही है? जेठ लागै सै तेरा, थोड़ी बहुत तो शर्मा ले। वो शर्मावै है बोलती हाण, जेठ तो बोड़िया तै बोल्या भी ना करै, अर वो धोरै बैठण नै होया रहै है मेरे। तन्नै बेरा ना, अपणे घर का इसा ही माहौल है, अर माँ बाबू नै पहले ही कही थी, जेठ तो बोल भी सकै है। के माहौल है अपणे घर का इसा? माँ बाबू नै तो कोन्या पसंद अक वो मेरी गेला ये मखौल करै, उसकी साली ना लागती मैं। लेबर जब मेरी गेला मजाक करण बैठ जा वो। तो छो मनावै, अर मैं कह दूंगा माँ बाबू तै। पाणी भी बाबूजी नै ना बेड पर चाहिए, पाणी भी उठ के खुद कोन्या पी सकता। अरे उसके पैर में दर्द सै, चाल्या कोन जांदा। अर जब गाम गुआंढ की गली नापदे छोरियां नै देखदा देखदा, जब क्यूकर चाल्या जा उस पे? एक्सरसाइज करण जा वो। फिर एक्सरसाइज करण जा, जब पायां में दर्द ना होता, घर में दो घूंट चाल के ना पाणी ना पी सकता वो। अरे डॉक्टर नै बता राखी है, सवेरे शाम नै घूम्या कर। देख ले, इतनी मेर लेण लग रहा अपणे भाई की एक तरफा, बहू तो जणू पागल सै। अरे मेर लेण आली कौन सी बात है यार, तू तो छो में आई रह 24 घंटे। छो में सही आई रहूं, अपणे भाई नै समझाओ। ठीक सै, मैं समझा दूंगा। मन्नै कोन्या पसंद ये चीज, बात खत्म। आगे मेरी गेला नहीं होणी चाहिए ये हरकत। मेरे तै ना बोलेगा ना तो ही ठीक सै, मैं इतना ओला काढूं उसतै, तो मेरे तै बोलण की कोई जरूरत कोन्या। ठीक सै, मैं कह दूंगा, तेरे गेल आगे तै मजाक कोनी करेगा। मजाक नहीं बाबूजी, मेरे गेल तो बोलण की टाल कर देगा। वो तो घर में रहेगा तो बोल्या तो जावेगा। क्यां तै बोलेगा? रोटी पाणी भी ना बोली दे दूंगी उसनै टाइम पे, जरूरत ए कोन्या बोलण की। ठीक। सेवा पाणी पूरी करूँ हूँ मैं। ठीक सै, एक तो बिजली कोनी, सारा मुंह पसीना आ गया, नू कोनी दिन में कूलर चला लिया होगा, इन्वर्टर बोल गया वो। फिर 2 साल हो गए इस इन्वर्टर नै, अपणे ब्याह में ल्याई थी, खर्चा ला ले किमे, बदलवा दे इसनै इब। अर यो तो सिंगल बैटरी का है, अगली बार डबल बैटरी का धरवा लिए। बैटरी तो मेरी बोलण नै हो रही है गर्मी में, और डबल बैटरी तो किमे ना होवै। जब घर में चार चार कूलर चालेंगे ना, तो चाहे पांच बैटरी धरवा ल्यो। थम तो दिन में चले जाओ ड्यूटी पे, मैं लागी रहूं काम। चलावै कौन है यो कूलर? थारा भाई ठाली पड़्या पड़्या, उसनै समझाओ जाके। ले, घूम फिर के ना बात उस्से पे ले आवै है। क्योंकि ठाली वही है घर में, सारे काम में वही खुंडै है। इब ल्याणी तो पड़ेगी उस पे बात। काम हो तो कोनी उस पे, के काम करै बेचारा? तो काम नहीं करै, मैं कहंदी कोनी काम करै। अरे संदीप, थमनै दोनों भाइयां नै यो एक काम है के? आड़ै बैठा बैठा काकरी फाकी जा है और तेरला भाई डिम्पल जोहड़ै बैठा बैठा काकरी फाकी जा है लुगाइयां कानी। के मतलब भाई? मैं तो ट्रैक्टर की बाट देखूं हूँ, एक डंपर क्रेशर का होगा, और तो आऊं हूँ। अर ये बजरी बाल खंडावै थे, ज्यां तै रुखाळी बैठ्या हूँ। तै तो क्रेशर की बाट देखै है, फिर वो तेरला भाई किसकी बाट देखै है? मेरला भाई किसकी बाट देखै था? अरे नू देख ले, मतलब जोहड़ पे छोटे भी हैं, बोड़िया लागै उसकी, बोलते धोणावै, कोई मुंह ढकै, कोई नहीं ढकै, उसकी बेइज्जती, वह भी शर्मावै। समझा कोन सकदा उसनै? बेरा कोनी भाई, हम बूझां तो नू कहवै, मैं तो ताश खेलण जा रहा था मल्लू धोरै, ओड़ै का नाम ले दे वो तो। उसका कहण तै किमे कोनी, मैं तो एक बात जाणू हूँ, जब बालक रोवै नहीं तो किमे चीज नहीं दे। यार, वो तो मुंह तै कहवै कोनी, थम तो सोच ल्यो, उसका परथला करा दे, वो बहू मांगै सै। भाई, हम तो राजी हाँ, सांझ तै पहली ब्याह हो जे। आवै ना कोई रिश्ता आळा, इसका पागल ही देख के नाट जे, नू कहैं लचक है इसकै तो, कमी है इसमें। नू कह्या करैं, कोशिश करणी है कदे हार कोनी होंदी। जे थम कोशिश करो ना, उसका तो मिनट में ब्याह हो जाए। अरे कह ली मेरा बाबू थी मन्नै, मोल की ल्या दे, क्यों खामखा यो दाग और लगाणा रहा, मिट जाएगा। इब छोटड़े ब्याह दिए, यो बड़ड़ा रह गया, इब कत्ती कोनी ब्याह जावे। किसे का हाथ पांच जोड़ां, तो या छोटड़े वाली बात आगे डट जा है। तो के थारी रिश्तेदारी सारी मर गई? घणी रिश्तेदारी है, कित्ते भी जाके कह दे भाई, यो तो गाड़ी कढ़वाणी पड़ेगी, घर में धस रही है, हो जाएगा ब्याह। हाँ भाई राजेश, तू किमे सामान लेण जावै बाजार में, को भैंस ल्यावै, तो ढंग की ल्यांदा होगा, कबाड़ कोनी ल्यांदा। ये म्हारा तो कबाड़ बण रहा है, रिश्तेदारां नै भी दिक्कत है। ठीक सै, छोरी की जिंदगी बर्बाद कोनी करणी, तो कमा के तो खुआ नहीं सकदा यो। तो महाराज, मैं तो नू कहूँ हूँ, जिसी चौखट सै कुहाड़ चढ़ा दो, नू थोड़ी और की परी रही हो। जो यो जिस तरह हो रहा है भाई, मान ले 35 साल का, तो 30 की, 32 की ले आओ, कोई 16 साल की लेणी जरूरी थोड़ी सै। अरे हम तो 55 की ले द्यां, को बारणा कानी देखे तो दोनों ती कमा के और खुआणा पड़ेगा। इसका मतलब देख, आगी ना मनसा स्यामी, थारा मतलब यो है, रंडा रख दिया बस इसने ब्याह नहीं। भाई, राजी कोनी हम रंडा रख के, ठीक सै, भगवान नै रखवा दिया, इसके कर्म थे रंडा रहण के। कमाल हो गया यार, उस बड़ कहूँ तो भी दोनों बड़ एक ऊपर है। भाई राजेश है, गांव वालां नै बात पाएगी, अरे बात मारेंगे, अर म्हारे पे ये बात कही कोनी जांदी। थारा में दम होणा चाहिए, गांव वाले तो बात कोनी मारै, थम मरवाओ सो बात है। चलो भाई, टेम टेम की बात सै, नहीं हम भी की जगह मुंह बंद कर देंदे। तै तो यार उल्टा मेरे पे भड़कै सै। मैं तो असली बात कहूँ हूँ, तन्नै कहा ना, तू तो म्हारी जिसी ले, जिसी थोड़ी लेऊँ मैं। मैं तो न्यू था भाई, माती बन के आया था, मैं बेचारा ब्याह हो जाएगा, बुढ़ापा में माटी कोनी होगी, रोटी घालण आएगी तो। टोंटे मारण लग रहा है, ये मात लेके कड़ै आया तू तो। तन्नै टोंट दिखे हैं, मैं तो जो मेरे भीतरले थी ना, वो कहूँ हूँ। ठीक सै, तन्नै कह ली ना भाई, इब तू तेरा काम करै, आगे हम जाणां के करणा अर के नहीं करणा। ठीक सै भाई, तैं तो इसी समझाया, इसे नहीं समझाया, तन्नै मानना कोनी, तैं तो इसनै बस रंडा रख के राजी है, रंडा रहना चाहिए, ब्याह नहीं हो जाए तड़के इसका। ठीक सै, हम तो रंडा रखांगे म्हारा नै। ठीक सै। घरां धोक ल्यांगे बस। धोक ले भाई, इसे हो थम धोकण जोगे। धोकण जोगे आ गए अड़ै। बातां के बोलड़े सैं फोड़ने। ओए, ओए, अंदर जा। ओए, अंदर जा रे। ओए। बस वहाँ, वो बहुत हो रहा है। अरे ओए, क्या करण लग रहे हो? तेरा बड्डा भाई सै यो। बड्डा भाई सै? सारा शर्म तार दी इसने गाम में। मैंने क्या कर दिया? क्या कर दिया? और राजेश है, इब मैं घेर में बैठा था, उलाहने दे के गया मेरे ती भी। अरे क्यां के उलाहने दे गया? तड़के जोहड़ पै जाके बैठ ज्या है, अर इसे पर के पांच चारां नै और ले ज्या है, और कांकर बगावै है, या गई फलाणा की बहू, टोह के ल्याओ रे, या गई धकड़ा की बहू। अरे बाहण बेटी भी होंगी वहाँ। ओ बावली बूच, मैं जोहड़ में तै भैंसां नै काढ्या करूँ कांकर मार के। रहण दे, भैंस आपे लिकड़ आवै है। आज मैं प्या के ल्याऊँ जब मैं कोनी मारता कांकर उनकै। तेरे ती भी 70 बार कहूँ हूँ, इसनै ना जाण दिया कर, तू प्या लिया कर भैंसां नै पाणी। अरे मैं घेर में जाऊँ नहीं तो लकड़ी पावां घेर तै बाहर, जोहड़ में गेरे पावै यो, ठीक सै। अर बांध दिया, फेर न्यू कहैगा, ताश खेल के आऊँ मल्लू धोरै, ओ मल्लू ओड़ै पावै गड्डा। ओ भाई, मेरा पैर दुखै, तू उतर तो जा। उतर जा, तन्नै जी तै मारूंगा। उतर ले, उतर ले, कोई ना। तो मारूंगा। तू शर्म कर ले, तेरे तै बड्डा हूँ। अर परसों वो ताऊ का छोरा की बहू ती उला, किमे उल्टा सुल्टा बोल गया होगा, वा उलाहना देवै थी मेरे ती, न्यू बोली घर की बात सै, नी चौकी थाने हो ज्या करै। अरे मैंने किम्मे कोनी कही उसती, झूठ बोलै थी, मन्नै तो बस राम राम करी थी उसती। रहण दे, राम राम थी तेरी वा। अरे बोड़िया गेली कौन राम राम करया करै, बेशरम है। संदीप, छो म्ह ना आवै, मैं समझा दूंगा, जा। भाई समझा दे, नी लट्ठां गेली मैं समझाऊंगा, बड्डा अब तेरी शर्म कर रखी है। अरे कोई ना, जा, कर ले काम। यार नी, बाबू की ना, परस में पगड़ी गिरवाई पावैगा पायां में किसे के। तो एक काम करया करो भाई, डांगरां का मन्नै कोई जी कोनी ले रख्या। ठीक सै, ना ले रख्या नै, अपणे घर रहा कर, कित्ते जाणे की जरूरत कोनी, ना भैंसां नै पाणी प्या के ल्यावैगा अर ना ताश खेलण जावैगा। तो घर ना रहूं तो बाबू रोले करै है। तू घेर में पड़्या रहा करै, तेरे खातर एक कूलर ल्या दूंगा, बस। हाँ, घेर में पड़्या रहा करै, मेरा जी लागै उड़ै। अरे। ना, बेड़ और घेर देंगे। क्यों बेशरम हो रहा है? दिखे कोनी, तेरा छोटा भाई सै, अर यो भी तन्नै समझाण लाग रहा है, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। माँ नै बताऊं, आज मेरै उसनै मारे। अरे तो मारे, तेरे कर्मां कारण मारे हैं, जानबूझ के मारे उसनै। इसे काम करेगा तो पिटेंगे, अर काल नै गाम आळे पिटेंगे। मन्नै किमे करया हो तो मारै नै। करया भी कोनी, किसे किसे नै किमे किमे कहण लाग रहा। सुत्ते भी कोनी सुहांदा। फेर सो गया, और कोई काम में कोनी। कहीं पी जाऊं, मर जाऊं के, कट जाऊं। सुणो के? हाँ। मैं न्यू कहूँ हूँ, उस भैंस नै तेल ताल प्या दो, ब्याण जू हो रही है वा, दिक्कत ना होगी उसकै। तू मन्नै सिखावैगी के? दिन के रह रहे हैं ब्याण के? फेर? अरे सारी उम्र मन्नै डांगरां में काट दी। मन्नै तो वा कहवै थी बिमला, जब कहूँ हूँ मैं। बिमला अर तू ए स्याणी हो इस घर में, हमनै तो न्यूए बस सारी उम्र गलाई है। ठीक सै, मन्नै तो ज्ञान है ही कोनी, थमनै ही सै। तो सांझ तड़कै में कद्दे भी आ जाएगी। वो 10-15 दिन, महीना, 1.5 महीना, 3 महीने न्यू रह रहे हों जित दिया करें। ठीक सै तो इब के करा, जो उसका खाण पीण का थम ध्यान रखो। ध्यान के रखणा है, गुड़ मेथी लेके धर दी मन्नै, किसे टाइम भी आ जाओ। बाबू। हाँ भाई। माँ चाल्या घर नै छोड़ के। के बात रै, कित जावैगा? माँ, इस गाम में रहण का तो काम सै कोनी। क्यों, इसा के हो गया? क्यों, क्यों, तेरा जाम के काम सै? रोजाना मन्नै टोकै मार के आदमी तो। इब के कर दिया उसनै? कर के दिया? और मेरी भाभी तै उल्टा सुल्टा बोल पड़्या। जोहड़ पै तै उलाहणा आ रह्या, कित कित तै टोहगे थम। इसनै खून खा लिया स्याणी। घर तै काढ्या तो बाहर हलबाद करण लाग्या। मैं तो के बताऊं, थमनै ध्यान देणा चाहिए था इस पै। वा तो घर की थी, मन्नै हाथ पांव जोड़े, मखा भाभी कोई बात कोनी, घूंट मार रह्या होगा, किमे कह दी होगी, नी तो चौकी में जावै थी। अपणा गाम आळी फाटक चाल्लू नै। सै। डांगर तो सैं कोनी, सुसर रुकवा दे सूं मैं। हाँ, डटा था, गई था। बेल मारेंगे अगले। इन्नै घरां रोक दो और बाहर जड़ दो ताला। ठीक सै, दो रोटी तड़के दो, दो सांझ नै। साला मुंह में झाग आवैंगे। तो तू बैग ठा के चाल पड़्या, वो सुधर जाएगा नू? फेर माँ, बदनामी तै तो अच्छा ठीक सै, एक के गेली सारे खराब होया करैं। नू तो कहेंगे, दो छोरे तो ठीक सैं, नू मान गए, एक के बिगड़ सै। फिर तो भाई, हम भी तैयारी कर लेवां जाण की। और हम भी चालां तेरे गेली। बेशक चलो, नहीं चले तो बाबू, इब नहीं तो को दिन में गाम छुटेगा थारा। गाम राम तक में उलाहना आ गया, गाम वाले कढ़ा दे देंगे। एक काम कर ले ना, सारे मिलके उसका हाड़ तोड़ द्यां। टूट्या पड़्या बाबू, इब्बे कोनी टिकदा, फेर कड़े टिका, फेर उनका सड़की जागा बाहर। तो के करां, तू बता दे, अब हम भी गाम छोड़ां। उस खातर बन्नो ल्या दो, असली बात या है, क्यों बेशरम बनावा रहे हो मन्नै भी? भाई, उसका दुनिया में किते ब्याह तो होणा कोनी, एक काम कर लेगा, मेरे पै लत्ता गेर लेगा। बाबू, ये फालतू बात तो मारै ना, उन्नै किते काम धंधा लगवा दे, 5-7 हजार रुपये मिल जावैं, उसका टाइम पास हो जाएगा। अर ठाली रहेगा ना, तो नए उलाहने आवैंगे। तू तो इसी बात करै भाई, जणू विदेश में रह है, आड़े न रह है, उस तेरा आगे तो कहूँ उसते ही काम कर ले, कर ले, किते लिकड़ै घर तै बाहर वो? बाबू, जब अच्छा छो में आवा ना तू, लठ ठा के चालैगा, आगे आगे भाजैगा। रोण लाग जा है। दो दिन रोटी ना दो तो हम वैसे। तू बैग नै धर दे, अर डांगरां नै प्याण तू जाया कर। मेरे तो पहली खोले पावै है, के करूं? उरला घाट में तो मैं सन भर दे कोनी, जिस घाट में लुगाई लत्ते दो ना, उस घाट में मैं छोड़ा है, जरूर कित्ते का। मैं भैंसें बेचूंगा। अच्छा, काल नै घर भी बेच दियो, भैंस बेचूंगा। राह सिर की बात देखो ना किमे, काम धंधा लगा दो इसनै, सही कहे छोरा। दूध पींदा बालक सै के, समझाणा पड़ेगा। 35 साल का हो लिया और उसनै समझणा चाहिए, उसका ब्याह कोनी होवै, कोनी होवै। समझ जाएगा। मैं तो नू कहूँ स्याणी, 35 साल काट दिए, 10 साल और काट देगा, रांडा पिलसण बन जाएगी। कम बोल ले एक तो, खामखा, म्हारे पाछे कौन संभालेगा इसनै? तो इसका ब्याह तो कोनी होवै। हो कोए देखण नै ना जाइयो। देखियो, मैं मेकअप करवा के आई हूँ, किसी की लागूं हूँ? ओहो स्याणी, नू लागै है जणू चांद तै भी पहले चांद लिकड़्या। याद तो होगा फिर, आज यो चांद क्यों लिकड़्या है? याद सै, आज करवा चौथ सै, रील देखण लग रहा था, सारी करवा चौथ की आई है। जब ध्यान रील देखते देखते ध्यान आया है, वो ना ध्यान था, है ना? तो मन्नै क्या ध्यान रखा है यार, तू रही तो भरती, मरण थोड़ी दे हमने। एक बात बताऊं, गाल में सारे आदमी अपनी बीरबानियां खातर आज बरती हैं, अर थमनै देख लो, सवेरे तै ईब तै बस रील देख के नू ध्यान में आया है अक हाँ भाई, आज करवा चौथ है, गिफ्ट दो मेरा। अरे गिफ्ट मंगा रख्या सै, चिंता ना करे। के? जितना चांद आओगा ना, इतना गिफ्ट भी आ लेगा। तो गुट्ठी मंगाई होगी सोने की? वो तो सरप्राइज है। ठीक सै। पर इतना बताऊं, देखेगी तो राजी हो जाएगी। थम मेरे खातर गिफ्ट ल्याओ हो, इतना ही अच्छा है मेरे ती तो। एक काम करो, चलो ऊपर चलेंगे। आज तो सारी लगत लारे लुगाई छात पे चढ़ रही होंगी चांद देखण के मारे। जब ये तो पानी पीवेंगे, मन्नै तो सुबेरे तै एक घूंट पानी भी नहीं पिया थारे खातर। अरे तो चांद का टेम तो होण दे। तो चलो तो इतने, देख तो ल्यां, ठंडी ठंडी हवा चाले है, छात पै हांड लेंगे। या बात तो तन्नै ठीक कही, देखिए पसीना आ रहा है यार तो। चलो। आजा। लुगाइयां नै भी देख लूं कौन के पहर रही है। मेरा सोहणा सजन घर आया, ईद हो गई मेरी, मुझे चांद नजर आ गया। मुबारकां, मुबारकां। आ डट भी जा स्याणी, पीऊँ हूँ तो पाणी। किसी बात करण लाग रहे हो, एक बार पी लो ना, मेरा भी तो व्रत खुलवाओगे। ठीक सै स्याणी, तू के मानना है? ल्या। ईब तो ठीक सै। लागे है ना हवा सिली सिली। ठीक के कहवै थी स्याणी तू तो, कसूती हवा लागे है। ठीक सै जी, कोई बात कोनी। बढ़िया हो गया मेरी खातर भी। आप जो मेरी जिंदगी में आई, मन्नै बहुत अच्छा लग गया। मान गए स्याणी तन्नै। एक बात सै, तू भी मेरी जिंदगी में जब तै आई है ना, मन्नै बहुत अच्छा लगा है। डिम्पल, के करण लग रहा है यो? किम्मे ना भाई, के बात होगी? अरे चौगरदे आदमी चढ़ रहे हैं, तू नाक कटा राखी म्हारी। कित कित रोऊं मैं इसनै? देख, मेरे चून झाड़ण वाली छालनी भी ना छोड़ी। तो बोड़िया अर्घ तो देणा ही था। अरे तो काका, तू क्या नाम का बरती सै? होण आली बहू का। तो चांद तो कोनी लिकड़या था? भाई, इतनी देर कोनी डटा जा, भूख लाग रही थी। चांद की कौन बाट देखे, वो तो 12 बजे लिकड़ेगा। मन्ने तो सूरज तै अरघ दे दिया। शर्म तो थोड़ी बहुत भी ना आती इस घर के माणसां नै। बेरा ना बेशरम हो कै क्यूकर के कर ली। मेरी चुन्नी दे दे, मेरे नए लहंगे की चुन्नी थी या। सारे का जुलूस कढ़वा रख्या है। भाई, हाथ जोड़ूं यार, चल्या जा। एक काम करिए, अरघ दे के आइए भाई, हैं? अरे ये अपनी प्लेट, ये ले जा, ये बगा दे। अरे रहण दे इसनै आड़े, सारा मूड खराब कर दिया यार। देखिए लोग कड़ै कड़ै भुगतां इननै। स्याणा, मन्नै नी बेरा, इसनै लुगाई ल्या के दे दो, चाहे बिहार तै ल्या दो, ना यो तो कती ए छाती भर देगा, सारां के नाक में डंडा दे राख्या इसनै। अरे बावली, इसके करम फूट रहे सैं, तीन बार बिहार आले देख के नाट गए, कोनी होंदा ब्याह। मेरे बासण ठा ल्या नीचे, दे राख्या अरघ मन्नै तो, दे लिया, मर गई मेरी भूख सारी। भाई, यो तो परिवार है और यो छोरा है। देख ले, इसतै तगड़ा परिवार कोनी मिले तन्नै। हाँ जी, के करै है छोरा? छोरा सरकारी नौकरी लाग रहा है जी। शरीफ लागै है जमा ए। हाँ जी, क्याहें का भी ऐब कोनी इसके अंदर। मेरी भाण भी जी जमा संस्कारी है और जमा लाड प्यारां तै पाल राखी है मन्नै। मौज मारेगी जी आड़ै तो। देख लियो जी, उड़ै तो उसनै दुख कोनी होण दिया मन्नै 1% का भी। म्हारै तो यह बेड पे बैठी रह, पाणी उड़ै ही मिलै इसनै। ठीक है जी, मेरै छोरा पसंद है। टेम काढ के आप छोरी देखण आ जियो, अर हो सकै नै छोरे नै भी गेल ले आइयो जी, ये दोनों के विचार मिलणे जरूरी हो। छोरा ही पसंद करेगा जी म्हारा तो, इसकी हाँ होगी जद हाँ करांगे हम भी। इसी बात करण लाग रे बाबू, थारी पसंद नै के मोड़ूंगा? ना बेटा, 10 रिश्ते कैंसिल कर लिए पहले इसने। भाई, सही कह तेरा बाबू, आजकल छोरा छोरी नै देख के ब्याह करे हैं, यो ट्रेंड चल रहा है। चौथा रिश्ता तो मैं लिया, थारै पसंद कोनी आंदी छोरी तो। ठीक सै। देखो जी, छोरे के विचार मन्नै बढ़िया लगे, बाकी आप आ जियो टेम ला के छोरी नै देखण। ठीक सै जी, म्हारै छोरे पसंद आ जाएगी ना, हम तो 2 दिन का ही ब्याह धर देंगे। ठीक सै जी। चाय पाणी बनवा दे माँ। मैं चालूं, फोन आ गया मेरा तो। ठीक सै जी। ठीक सै जी, चलो। रुक जाओ, बर्फी का डब्बा ठा के ल्या। बर्फी खा लियो। शुभ काम होया ना, म्हारा छोरा नै हाँ भरी आज। देखो जी, अपणी शादी होण आली है, जो मेरे बारे में पूछणा हो आपने तो पूछ सको। मैं तो जी आपतै इतना ही पूछणा चाहूंगी कि अगर आपकी लाइफ में कोई लड़की है तो मन्नै इब्बे बता दो। मैं ना चाहती शादी के बाद किसी बात का बेरा पाटै और अपणे रिश्ते में कोई मनमुटाव आवै। किसी बात करो जी, छोरी तो घणी पीछे लाग रही थी, लेकिन मन्नै किसे ती भाव कोनी दिया। भाव कोनी दिया? क्यों जी? मन्नै जी मन में ठाण राखी थी कि जो भी मेरे दिल में प्यार सै ना, वो मेरी धर्मपत्नी नै दूंगा। ओहो, फिर तो मेरे 16 सोमवार के व्रत पूरे हो गए आज, उनका फल मिल गया मन्नै। फिर तो मैं बड़ी भाग्यशाली हूँ जी, जो इसा पति मन्नै मिला जो सिर्फ मेरे ते ही प्यार करेगा। हाँ जी, आप लक्की हो। आज तै पहले 10 रिश्ते आ लिए, मन्नै कोई भी छोरी पसंद कोनी आई, और आज पहली नजर में आप देखते ही पसंद आ गई। और रही अपणा ब्याह की बात, ये सारी बात अड़ै करोगे, घर नै भी चालोगे? हाँ जी, होगी बात? हाँ जी, होगी सारी बात। मन्नै आपकी भाण पसंद है। विचार किसे क सैं जी मेरी भाण के? विचार तो जमा जेनुइन है जी, उन्हें तो पसंद आई है मेरै। चलो, अच्छी बात सै। तू ही बता दे बेबे। भाई, मेरी पसंद नापसंद के करेगी? अब जब थमने पसंद कर लिया तो ठीक है। डिम्पल जी तो लाखां में एक सै। माणस भी बढ़िया है बेबे सारे। एक नंबर के, बढ़िया व्यवहार है। मैं देख के आया था डिम्पल जी नै। घणी बड़ाई ना करो जी, इतना अच्छा ना होया करै। घणी बड़ाई की बात कोनी जी, किस्मत के लेख सैं ये तो, जो आप म्हारे कर्मां में लिख रहे थे। के करै डिम्पल जी, आप हो ही तारीफ के काबिल। धन्यवाद जी। आ जाओ जी, चाय पाणी पी लो। राजबीर, दे दे माला, घलवा भाई तगाजा तै, क्यूँ वार करण लाग रहा है? अरे घलवा देंगे, बस में कोनी आ रहा, लिकड़ जाएगी, गाड़ी लेके आ रहे। हाँ, तावळ। तावळ है। मौसम खराब हो रहा बाबू, आंधी मींह सौ बात है, कर कर के अपणा काम है, चालां घर कानी। आंधी मींह नै तेरा लहंगा भीजै है। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है। डाल दे माला। दूल्हे का सेहरा सुहाना लगता है, दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। लाले का सेहरा सुहाना आशीर्वाद ले ले बेटा तू का। दुल्हन का तो दिल दीवाना लगता है। कोई गलती हो तो माफ करियो, काम कह के करवा लियो, नादान बुद्धि है मेरी बेबे थोड़ी। चिंता ना करे, कोई गलती कोनी। थमने तो सारी बरात का आगे वाह वाह करवा दी। सब खुश होके गए हैं कि इतना बढ़िया खाणा, इतने बढ़िया आदमी कित मिले। अर रही बात दिव्या की, चिंता ना करे, बेटी बना के ले जावांगे। ठीक सै मौसा जी। बेबे, ध्यान रखिए तेरा तू, मेरी चिंता ना करिए। चिंता तो साची रहेगी भाई, कौन रोटी टुक्का का करके देवेगा तने? मेरी माने तो इब तू भी अपना ब्याह कर ले। ए बेबे, दो रोटी घालनी है, मैं आपे घाल लूँगा। और टेंशन ना ले, करम में लिखा होगा ना तो मेरा ब्याह हो जाएगा। और मेरी इज्जत राखिए बेबे। हाँ, पर तू अपना ध्यान राखिए। मैं मेरा ध्यान रखूँगा बेबे, तू तेरा ध्यान राखिए। टेम पर रोटी राटी खाता रहे। ठीक सै। चलो। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। भाभी, मुक्का के कितना करड़ा मार लिए, पर 51 सै रुपये चार लाड्डू लेऊंगा, इतना उठूं नहीं गा। ए बहू, देख, गुट्ठी में तो डिम्पल जीत गया था, इब तू हारी ना, जीतना है तने। अच्छा, खैंच के मुक्का मार। माँ, के दोनों हाथां के मुक्के मार लियो, पर बता दिया, मेरी जिद्दा पर अड़ूंगा मैं तो। संदीप, ज्यादा ना बोले, तेरा रेडू सा तोड़ देगी या किते, भारे हाथ सै। ओ भाई। मार दे भाभी। ले, 51 सै रुपये दे, 500 में काम कोनी चाले। बावली हो रही है के? इब तो 500 में मान जाओ जी, आगे ले लियो आप, पूरे 5100 मिल जाएंगे। पाछा पूछा किम्मे कोनी, नगद काम नगद दाम है। ठीक सै, मुक्का भी पाछा मारे रे, आज मारना जरूरी था। ओ छोरे, भाई ले ले ने, नू सोच 500 का मिलन लाग रहा है, ना तो इन जोगा कोनी, ठीक? आदमी तो 5 रुपया का सै यो। माँ, तने पहलड़ी भाभी आई जब भी यो काम करया था, अरे बाली गेली भी यो काम करे, घणी उम्र ना भरे, ठीक सै। अरे 100 रुपये फालतू मेरे पर ले लिए, खड़ा हो ले तू। कोई ना देवर, इतने बतेरे चीज खाण ने, बाद में रुपये चाहिए मेरे तो ले लिए। भाभी, 500 और दे दिए बस तो मान जाऊंगा। मिल जाएंगे। हाँ, इनकी बात ना मानी, मेरा भाई की ये है लोभी। देख, तेरा आगा का सारा काम करया करूंगा मैं। जो तू कहोगी झाड़ू कर ले तो झाड़ू, कासण कहेगी तो कासण मांज दूंगा, तेरे कपड़े भी धो दिया करूंगा। बस तू मन्ने राजी राजी रखिए। लाडला देवर तो तू ही है मेरा, तन्ने ना राजी बोलूंगी और किसने बोलूंगी? बस तो। क्यों जी? भाभी, देवर तो मैं भी सूं, मेरे ते बड़ा सै यो। फिर आप भी बैठो अड़े। ओ। आपने भी तो मैं 500 का नोट। नाट गया, नू लगा दे आधे आधे हो जा, बैठण कोन दिया मैं। कोई ना भाभी, एक तेरे खातर ले आऊंगा, जूस बनवा के, नू बता दे कौन सा पियोगी? मौसमी का। स्याणी, मैं कितना खुशनसीब हूँ कि मन्ने ऐसा जीवन साथी मिला। और मन्ने नू कोन बेरा था, ब्याह देर तै जरूर, लेकिन सही होया है मेरा, बढ़िया। ना जी, मुंह दिखाई तै पहले एक रस्म होया करे। लाओ, के गिफ्ट लेके आए हो मेरी खातर? स्याणी, गिफ्ट तो मैं लाया हूँ, लेकिन पहले चांद के दर्शन तो कर लेण दे। ना जी, इस चांद के दीदार तो जद ही होंगे, जद आप मेरे ते मुंह दिखाई देओगे। के बात, मुंह दिखाई बड़ी होगी अक चांद के दर्शन? चांद के दर्शन करने हैं तो अब तो बार बार क्यों कहूँ मैं, एक बार कह तो दी, मुंह दिखाई तो देनी पड़ेगी आपने। ले तो। ये फोन लेके आए आप मेरी खातर? ल्याया तो मैं मेरी खातर था, फिर मुंह दिखाई मैं तन्ने दे दूंगा। क्यों, तू भी तो मेरी धर्मपत्नी है। इब कहो है तो चांद के दर्शन कर लूं? हाँ जी, इब आप घूंघट उठा सको हो। देखो कसो है। ओ बाबू। 12 बजे सोया था तू, सांझ के 7 बज गए। वो भैंस तुड़ा के जोहड़ में भाज गई। बाबू, मेरी बहू कड़ै है? मैं तो उसका घूंघट ठाण आला था और आपने डंडा मार के काम खराब कर दिया। ये बहू के सपने लेने छोड़ दे और काम पर ध्यान दे ले, नहीं दो लठ और मारूंगा। ओहो बाबू, बढ़िया सपना आ रहा था जम्मा। ठीक सै, मैं डांगरां नै टोह के ल्याऊंगा। दे। सपना में बहू देखण लग गया, पहला छेड़खानी तो कराया करता।